का हाल बा हो? तू कहाँ रहता है? लौकत नहीं। हाँ खुश टाइप कर तू कहाँ रहता? लौकते लिख हमने महीना दिन तारा के देखला हो गई। चाहे ना लौकी घर के काम ले फुर्सत बा। कहाँ रहता? काउन काम बा घरे घरे? देखो तब कब गाय गोबर ओही में गैया एके ना जोड़ा बाचा देले बिया, एगो बाछा एगो बाछी, दूगो बचा देले बिया। अब गाय गरु कर खेत कटावे खातिर देखी तेल घट गिला तो तेल ले आवे, सोचे तनी जाई तेल लेके आई। देखो गरुआरी या घरुआरी ऐसा काम हुए कि तारा घर मरनियो पड़ जाई नु तो ई कमवा ना बंद होई, घरुआरी बंद हो जाई, खाना पीना ना बनी। बाकी गरुआरी तारा दोनों बेरा करे के बा, वो दूधू को पैसा देल बिया तो एगो तार और नु भाई तारा से बड़ तनी रहन हो। अरे ओकरा बारे में का कहि, उहे तो अत क के धइले रहता, उहे ठीक रही तब हमरा कोनो कपार पे टेंशन रही। तो उ कुलना ठेके में जींस लगा लिया, कुर्ता लगा लिया, कान में ऐसे लगा लिया, एगो बिना तार वाला चलल बा, उहे लगा के चल। हां घरी बीमारी भइल बा, ऐसे लगा के कनवा हर दिन मोबाइल फुसुर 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 बुझाते नहीं खे का करत तम बुझो। देखो तारा सीधापन के उलाप उठावता तू उस पर तारा सीधा साधा आउ दूसर पढ़ गइल बा। अब जाना तक हमारा सलाह खइया नहीं तारा के बुर्बक बना के तारा खटवावता जा दे सब न कहीं भाई ना ना। हां हां लेकिन का करबो तारा सब बात हटा यार, सब कहीं सब ठीके बड़ुए। बाकी देखो ऐसा समय युग आ गइल कि आदमी तब ना कमाई, तू बात कमत मर जीगो। हां तो पहले बाप का अच्छा दूध तू अकेले खाता ल वो पे तक ना कहिया खाता नहीं। अब माने अब इहो पूछा बा अकेले कुछ ओकर मेहरारू खातिया, ओकर लइका खात होई आ कोनो ठेकत नहीं खन स तू के पेरा ताल भैया बेचते लो ना ना छोड़ी जा दी अब बिल्कुल हटाई। तो एगो काम कर कहीं ए घड़ी समय के अनुसार पहले वाला युग रहे कि को पीढ़ी एक में गुजर जाते रहे आ एगो बात के कमाते कमाते मरियो, घूमते घूमते अपन ऐश करत रुए से तू अपन हिसाब किताब अलग कला में कौन रखल बड़ुए। तब उनका कपारे पड़ी तो कहीं है, तब जब उनका कपारे पड़ी ना ना सोचे के पड़ी नु है तू दिन भर बेचैन रहता तारा घर गांव में निकालला 1.5 महीना हो गई। रहो ठीक है कहता नहीं, एकदम सही कहता नहीं। तो हमू आज होइए गइल बानी, अब बुझाते नहीं के कि इतना छोट फैसला नहीं के नु कि हम के पैक ले लियो ओकरा के ना ना मान लियो हमरा बाद ओकर के बाद देखो यही हो तो सोचे के बा। कहे के मतलब ई बा कि घर परिवार सब हमरे करे के बा, सारा कमवे तारा करे के पड़त हुए खटखट तुम करत तुम सोचे ना कि जाय द रहता अपन तारा गोड़ में बेवाई फटल बड़ुए, तारा दे पर हानि चढ़त हुए आत्म दूध के खाता रहत। अच्छा का एकरा पीछे इहे कारण बड़ुए आ उलस करता तारा नजायज फायदा उठावत हुए तारा से धापन के। हमारे तुम कहे कर तुम कह दे तू अपन समझा बुझ। ठीक बा समझा ठीक है बा जा हम उधर तनी खाली इतना में डाल देता नहीं होइलनी के भईवा त का करे के। का हाल बा हो गवत का डाला तारा गाय प्रणाम बाबा प्रणाम। खुश रह ई तोहरे जी में काम बा ना भईवा नहीं खे त भईवा त चला वाला कहता कि हम ही कुल करी ना से ठेकस ना खाली दूध खा लन देखता कि गवत उठावत तारा डाल तारा गैया के बचा देले बिया ना। हां दूगो बचा दे दे बाबा के डाल तो श्री बात हां डाल ले तनी। हां डाल खा ली इतना में डाल हट हट हां खा ली क्या है कि चाहे गाय गोरु की सेवा करे की चाहे। हां तब का कइल जा। हां करो तो एनु कमो बा करे तो तू करते बड़ा तो काहे ता शिकायत करत रुए निखे बुझाते तो को आदमी से गांव में कहलस हमरो से कहत रहे कि से बैठल खाली खाता रहन दिन भर हम गरु में लागल रहत नहीं हमरा चैन निखे मिलत नहाए खाए के झाड़ा पीरे के पेशाब करे के। हमार भईया बाबा हां कते कहिया जाके टाइम निखे मिलत खाली घूमत रहता मोबाइल कान में लगा के। अब देखा कि तू बहुत डाला ताड़ा गाय खियावत ताड़ा बढ़िया आदमी निखे का हो उतना। अच्छा देखो तनियो का घरे आवे दी त पूछम नु हम तार शिकायत तू करते गांव में हो हैं उसन भाई रहल चाहे ना रहल। अब का करब शिकायत करत त करे दी। अब तू उतना मान ले कि सहे वाला आदमी बड़ा संस्कारी न तो उसन भाई के अलगा कर दियाला। अभी क्या कहनी गांव में घूम के लिए होते छ का मत गांव में घूम शिकायत करते हुए इतना तू काम करता रहो हैं। अब एगो गई भी है तो दोनों आदमी खिया देना जबे तबे उ कहता कि खाली हम ही करी ना खाली दूध खा लनु। ठीक बा आवे दियो करा घरे तब न हम पूछम बा समझिए ना ओकरा से अब त ठीक है ओसन गांव में शिकायत काहे करत का करबो नाम हसवा के एकदम रख दी। ई काम लेखा एगो काम निके क देते ई नाम पूरा ढोले पीट देता कि काम निके करत का करी हम ओकरा के। अब कुछ बुझाते निके देख लो हम जानत रही कि काम ना भइल घरे के मोबाइल चलावत बैठ के आसानी ना गोते के चाहिए
अरे सानी गोद देले बानी बाबू तनी एजे बैठ तोरा के पूछी हम कि ते का कह के आवत रे गंगा में ले आवे ने तनी आवा का कहत रह सानी बताई रे इतना केना बताई रे ई बताओ कि हो झमेला 24 से ते का कहले बड़े गंगा में हम काम ना करी ना बताओ बाजार हम ये करतनी नेवता हम ये पूरातनी साया साड़ी कीन के हम कैसे पूरावती अब हम जानतनी हम बैठ के खाता नहीं का हम बैठ के भाई देखते बैठ के निकस का मगर मान ले कि हम बाजार करते चोकर खरी हम ये लावती खाली तोरा घास भूसा डाल के भैंस के गाय के खियावत तोरा दिक्कत बुझाता बताओ तो मैं गाँव हाला कर दिले कि काम नहीं करत मोबाइल चलावता तो ईयरफोन लगा के घूमता तो फुस बतियावता हम हाला काहे के करे जाई हम उनके लिए खाली कहनी है कि देखो ऐसे ऐसा बात नहीं के बाबा हमनी के माने वो लइका बा अभी करता करेला तू करता हम करता नहीं तो बताओ कि अब का कोई मान ले कि अब इज्जते नु ते नष्ट करता रे हमनी के बरस्ट करता रे मान ले कि तोर दिमाग हइसे बा हम हइसे बानी मान ले कि आखिर कामा होता न घरवा हमनी के तू ढेर इज्जत बनावत रहा ना भर दिन मोबाइल लेके चपकल रहता रहा ढेर इज्जत बनावत रहा देख चपके के भाई बात नहीं हम जौना घरी करत नहीं ओ घरी तारा काहे नहीं खेलू क तो घरी आंख नहीं खिरत अब मान ले कि 5 गो तो 6 गो गाय 22 ना एगो गइये बिया आ ओहि में 2 गो बच्चा बा बस एगो गैया बिया चाहे 2 गो गैया बिया ओसे हमरा कौन काम बा माने तू करत का बड़ा बताओ तोर माने कहे का नाम का बता बोला ना तू का चाहता रहा मारे ते ढेर मान ले कि काम करत रे त मान ले कि ते मारे तू का मैं गांव ढोल पीट देबे बता तू का चाहता रहा बोला ना तू का चाहता रहा हम चाहत का भाई मान ले कि ते ढेर काम हम खाली एगो उनका ले जाके कह दे त ढेर बड़का माने तू बने लगला मान ले कि ते कहले ओ बाबा ले उ मान ले कि मैं गांव ले कह दियन त के कह अरे तो हम कोई कहम तब नु रास्ता में हम आवत रही बोला के पूछलन का बात बा कहां रहत रहा तुम कहनी कि देखी ना उ बात माने उहो पूछलन कि उ का करत तब बताइनिया हमारे माने शौक बा कि हम अपना घर की इज्जत के बने बर्बाद करी अच्छा बताओ ते चाहत का बड़े हम का चाहता नहीं तू जवन चाहता रहा जवन तार मनसूबा बा बोला हमार का बा मन हो कि हिस्सा बटावल के हो जी हमनी के हां देखो ये बतिया गेल नो हम जानत रही कि आई अरे यही तो सब करता रे हम का करता नहीं हो हम ही सब करता नहीं मान ले कि आज गांव में ना करत त ई ना हम के रही थे हिस्सा बाटे के कहली तारा ले आज तू कह देला गांव के लोग कहत त लोग कहत तू कहत रही हिस्सा बाटे के बाट का बड़ुए बात के बटबा जौन बात तोने में बताई का करे के बाटे के बात के लिए बड़ा अरे तोरो बुझा जे नीमक का तेल के भाव का बा कतना में का कैसे होता है अरे नीमक तेल ढेर देखनी तारा लेखा ठीक नो नीमक तेल ठीक है तो चल बटवाइए लिया तो केकरा दिक्कत बा बटवा ना दो का बड़ुए की बटवा ठीक है चल बटवाइए तोरो बुझाई कि हां का कहला कि 15-20 बीघा बड़ुए ओही में बटाई ठीक है बा तारा जौन बुझाता कर रुक तब झमेला चौबे का हम बोला ली तो बाबा हां तो चली घर चली झमेला बोल देखो तनी आदमी में हो बा ना जी हिस्सा बाटे के बा हिस्सा देखो तनी झमेला कहता कि हम हाथ ना काम करती तो तू घूमत अड़ फलान ठेकान मार गांव में गावत चलता तू तो कुछ करते बड़ा वो करता लेकिन देखबे कहीं कि हम गोड़ डलबे कहीं गाय के तू कम नहीं करत हो हम देखत नहीं खी बाकी का करबो जुग ओइसन आ गइल बड़ुए बनत केहू के हो उ ठीक बा नहीं के मतलब मगर चली बाटी यदि का कइल जा अच्छा ठीक है बा का बाटे के तार लोग बा देखी बाटे की ये बा कि एगो गाय बिया अच्छा आ 2 गो बच्चा बिल एगो बच्चा एगो बाछी बस ये बाटे के बा आ ओइसन करम कि बछी हमरा के दियावा देम तो सब हम परवा देम देखा भाई हम बेईमान ना बनो बेईमानी मत करो हम हां कुछ माल पानी दे दिया ये के कुछ मिली हमरा हां कुछ माल पानी दे देम हम तो का देबो और कुछ दे दिए माल की कुछ माले पानी ले हम और कुछ एक कट्ठा लेबो करम का ना मैंने 1500 दे दिया हां उहे माने मान की बच्ची हमरा हम करवा देम हां जाने मत दियो करा के ना हम ना जाने देम मान ली कि गैया में बाटे खोइनु तो गैया में ऐसा करम नु कि दूधवा हमारे मिल जाओ आधा हां कूल है हां दूधवा हमारे अच्छा गोबरा ओकरा तब तो भाई जेते मछली लेके पड़ी मछली लेके बात नहीं के बाबा तब 1500 से ना होई ठीक बा भइल ओकर से दोगुना भइल बाबा 21,000 रुपया दे हां ठीक बा भइल देखो ऐसन कितना फरी होले बनी ठीक बा तो चली हो फरिया दी ढेर लोग बड़ुए तारा चॉकलेट तिवारी हां पंसोखा पाड़े बाकी ओ लोग के पूछेला वो लोग फरियावेला बाकी बाद विवाद चलेला हम फाइनल कर देबनु तुम तारा एकदम फिर देखा घंटा लोग बड़ा प्रेम हो जाई बाद में चली ठीक है बात तो चल उनका मौका दे आई ये गन जा आई देखी है तो बा ना तो काम करता हो बाकी ना ठीक है बा अरे काम करता ही देखावा में खाली काम करता बाबा खुश रह देखी ये भाई गाय बिया तू भाई बाचा भाई से बस बांट दी एमे का करे के बा तू तैयार बांध हो कुर्सी उर्सी ला बैठा हो बुद्धि ज्ञान तो कुछ बाना बात हमास तू ही का ढेरते जोगिल बड़े बात ठीक है
अरे एकरा सुर धइले बा बंटवारा हम कुछ कहते नहीं कि हमरा समझ में नहीं कि दुनिया के रीत पड़वे केहू केहू के बनता कुछ हो ना ना आज बटाई तो बटाई अब बटा गइला के बाद तोरो नून तेल के भाव बुझाई चल बटा गइला के बाद प्रेम बाट दी बाबा तनी बढ़िया ले बाट दी ठीक बा बाटी बैठ आराम से बैठ जा सर नहीं पर बैठ जा बैठ तोरो का ढेर देखो तो इते खई नहीं खाता रह जाए त बैठ हां तब बाट दी बाबा बाट दी दुगो बाछी बाड़ी सर हां एगो बाछा एगो बाछी हां एगो गाय होत बिया एगो गाय भी ये तार लोग के संपत्ति बाटे हां बाट दी तो देख हम देखा भाई हमरा बंटवारा के तनको मन नहीं के एकरे परिवारी सब बड़ू है देखा बंटवारा के मन नहीं के गंगा में हाला कर चल हम कहां कोई ने कहले बनी गांव में यहां देखा सुना बताओ तनी हम ठीक बाबा भाई मेहनत कुछ करल नहीं देखला टाइप के हमनी देहाती टाइप के तो इनकरा से कुछ लाभ होके के चाहिए हां या कुछ बेसी लाभ लोग के चाहिए अब देखी रहुरे बाटे वाला बाटम की हानि बाटम अब हमरा का करे के तो हम तहा बता नहीं हां बाछा बा एगो बाछी भी एगो बाछा बा हां तो तू बड़ बड़ा हाँ, तुम दारो भीतर घुमताड़ा हां तो ऐसे तारा के बाछी दे दिए ठीक इनका के हमरा के बाछा तारा के बाछा ना हमरे ना चाहिए ना ना बताओ तनी अरे ना रुआ माने इनका मन से जौन होता तौन ठीक है बा बचवा हमरे मिली तारा भलाई खातिर हम बात कहले बानी हमरा ना भलाई चाहिए हमरा बाछी मान चाहिए लो कि बाछी बिया पहले सुन लो पहले ध्यान से बात सुन लो हम बिगाड़ू आदमी ना है ना मान ली हम केहू के बनावले चाहिए तू तनी समझिया आदमी बड़ा गांव देहात में रहे वाला बड़ा आदमी आई मान ली से अगर इनका बाछी पड़ जाई का जाने मान ले बाछी 2 बरस के बाद 3 बरस तो बचिया कूदती है रे बाबू चुपचाप सुन बे सुनो 2-3 बरस के बाद बियाई कैसन होई लतारहा होई बढ़िया से बच्चा चिन्ही कि ना चिन्ही दूध करी कितना करी का ना करी बिगड़ियो का जानसान जा सकती है अच्छा मान ली 4 महीना लगी फिर बकरीना होई फिर बिसुख जाई फिर नटहल जाई आ तहार जौन बाछा बड़ुए साल भर के बाद साढ़ हो जाई साढ़ हो जाई हाँ सुन लो आ साढ़ हो जाई तरह से कहीं द्वार में बंधले रखबो आ गाँव में एको साढ़ निकन सन छूटा सवरो हमरा के आदमी बोलाई सुनो बोलाई ना तारा भी लेके आई गाय अपन आ 200 रुपया तारा का टन दे दी आ गाय बाह जाई अब अगर तारा ले जो बबुआ बात ले जो के हम तो लेबे करम अब हिस्सा में भी तुम लेना है हम अगर 5 गो आ गइल पाल देवे खाए के गाय आ गइल सन तो 1000 रुपया हिसाब से जोड़ लो ऐसे बढ़ के का बा हमरा बाछा चाहिए हमरा बाछी ना जोड़ ले जो रे 365 गलती क्या बात है ना कहरा हक में ठीक बा ठीक बा बाबा ना हाँ। चल तब ठीक है बा अच्छा अब अच्छा ये अपना मनगर का है बा कुछ कहले का बा समझत नहीं खन इनका पैसा से गल बड़ेगा ना 100 रुपया काय बाबा तोरा घुसखोर का लौकत रही ओ सब वो तरह का नहीं हम नहीं सुनो थोड़ा ध्यान से अब देखो अब रह गइल गाय हां हां बाटी बाबा गयो बाटी गाय ये जो हो गई हां ये इधर गाय रह गई देखो तनी कितना थान के लिए हमर गइया ना ठीक बा गाय भैया मत कह तब के ना गाय दुनिया रख दिया आज के बाद गाय में अलग नहीं है हां तोरो नहीं के कि बड़े के होला सब बड़े के नाम चले पता हूं अब देखो गाय में हम बतानी गाय का 2 गो प्रोडक्शन बा दूध बा गोबर बा हां तो एनिया कता कता हां दूध जोन बाबा कहतनी दूध जोन बड़ुए तवन बड़कू के हो गई हां अच्छा अब गोबर जोन बा हमारो और टोटल गोबर फिर देखी रहुआ उल्टा काम करता नहीं रहुआ हमरे के काहे के बटतनी मत बाटी सब दे करे के जाई ले जो रे खोल बात कैसे हमने जी अरे कैसे अब देखो बताओ अब गाय भैंस में बाछा में तो भाई अब गैया के दूधवा उहेली ना तो बाबा तो हम पहले का हम ना ना बट भागत रे बट समझ तेल के भाव बुझा जी अभी लगले बुझा जी तारा के हम समझा ना कुछ कहले बरवा ऐसे काहे करते मान लो कि गैया 2 महीना के बाद देखो धेन बिया 1 बाल्टी दूध करती है अब तन सुख जाई फिर 4 महीना के बाद आधा बाल्टी करी फिर एक बाद 8 महीना के बाद गैया भी सूख जाई हां खियाई है ही है चोकर दाना खरी गौ सब खियाई है आ दूध जोन बात घटत कम हो जाए साफ बंद हो जाए बकरीना हो जाए तो नठा हो जाए चाहे मैंने भी हो तो 2-4 महीने छोड़े के पड़ी लेकिन गोबरवा जोन बड़ो तहरा सालों रोज 2-3 मेरा दे ओमे तो हम का करम गोबरवा अरे राम गोबर से गोइठा तारा से पास देबो तो हती मोटी गोइठा तारा से कहीं किसे मिला तड़ुए हां ये घरी 1 रुपया 5 गो रुपया के 5 गो हां तहर धंधा बिजनेस हो जाई इनका दूध से का आई दूध तो खाली खई है पी है या खियाई है चोकर दाना उतने आई ऐसे
तारा हक में हम बात ही कहतनी। तू देहाती सोझिया आदमी बड़ा, तू बाहर भीतर गइल लिख तारा खातिर सोझिया बानी तबे आज हाँ। बंटवारा होता हाँ, हाँ, तय तो- बंटवारा ना भई रही थी बंटवारा हमारा चलते होता है। हाँ हाँ ठीक केकरा बा। चलते होता तोरा चलते होता अच्छा, है ठीक ना, बा, गांव में गइले रहते गीत नाम उठाइले कोई भी फायदा सोझिया के हाँ, अब अच्छा, चुपचाप फायदा रह जो उठाओ। होता होके दे अच्छा, बाबा करता नहीं सब करे दे। उससे कोनो बात नहीं है से बताओ ई बंटवारा होखे वाला सुना है ने? रहे ओखा के का करी बात है जे उ ए, लोग थोड़ा है। थोड़ा उससे कोनो बात नहीं है। तू गोबर अपन लिह खिए पिए है इनका दूध होई। हम गोबर उ बना ले ना ना तू गोबर ले बस, गोबर के लाभ न बढ़वे शुरू खरी। अब रह गई तरह से कहेंगे से हमारे कुछ माने ऐसा ही नहीं बकर बकर कुछ फीस उस होला तो जना अपन माने कि से सलाह करके कुछ दे लेती है। ठीक आपस में बा। आधा आधा दे लेती है। ठीक बात समझिए है। हम नहीं हाँ, जानती हाँ, सब ना दोनों जना देब गोइठवा बेच के का करब? हाँ हाँ चुपचाप रह ना हम का करन जौन हमरा हिस्सा में आइल बाबू में हाँ, तो हक नहीं है हाँ, चुप रह देख बाबा के ई त चलता हम लोग को हो गइल। तू जना अपन हमारे को कुछ गइयो दे हगी लेती है। अब बछवा हगी। अरे माले माल बाड़ा तू बहुरा तब? की तरफ जाते देखता तू माले माल बाड़ा। हां आ दोनों बेच के हाँ, गोइठा देख हाँ। बाबा का पैसा। गाय काले बिसुक जाई तो ये नफा हाँ। चाहिए है। हां हम दे चली हम तो छेना फाड़ के बेचो। अब तू बोल हाँ मत 10 दिन 20 दिन काहे महीना बोली? दिन बेचबो तू चुप रह अपन काहे रही? तू जना बस शांति से हां रह। वाले बच्चे सियान हो कह जाए। दी समझा दी हमरा ना। एकरा अब कुछ नहीं के ना ना कुछो निकल गल के अपन तू जना अपन हां ठीक बा बाबा। अपन देखा ठीक संभालो। बा हां चली ठीक है भाई। ठीक बा हो जा गइल तो बढ़िया भाई। अपन गोबर हटा ना तमर गाय लगे भाई हम ठीक देम। फोकास मत बनाओ ठीक बा अब गोबर हटावे के अधिकार तू कैसे कह देला कि गोबर हटाओ काहे क्या हुआ अभी बटा गुलनु क्या हुआ तू? बटा गोइलनु क्या हुआ तू हमार काहे? भैया क्या हुआ ठीक बा बटा गोइलनु तू हमार के हवा? हमर गाय जहां बांधल बिनु तू ता गोबर ना चुपचाप रह ना तू हमार क्या हुआ गोबर ना रही हमार लगे बटवा तो देला क्या हाँ। हुआ बतावा तो मालिक हमर गाय हो गल बिनु त अपन गोबर मिलल बा गोबर हटा। एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल में आप सबके स्वागत बा हम बानी दीपक पुजारी शिवजा के ऊपर है। हमें सारी लाल भी है। देखिए भैया वीडियो के माध्यम से हमने ये देखले बन जा कि गांव में आज इस तरह के भी आदमी बाड़े कि दूगो भाई में कितना प्रेम रहत हुए और दोनों भाई के बीच में दरार पैदा करके कैसे अपन कुछ कमीनी कर लेताड़े। इस तरह के जन तो करत नहीं खन कोनो काम गांव में रोज तो उनका पेट के पानी पचत नहीं खे। ये बाबा घरवा फोरनी है। ये मैंने देखावल बा ऐसा ऐसा आदमी से कम सावधान रहे के बा। अपन सोच समझ से काम करे के पड़ हुए तभी मैंने घर चली और परिवार चली। ये हमने कहे के गर्ज बा वीडियो के माध्यम से। अगर अभी तक हमनी के चैनल के वो लोग नहीं सब्सक्राइब नहीं की तो लाल रंग दबा के सब्सक्राइब करी और वीडियो के ये एगो विनती बाकी अंत तक देखी जाओ पूरा वीडियो देखी जाओ। वॉचिंग टाइम पे हमनी के थोड़ा सा समस्या मंडराता तो ओकरा के आप लोग पूरा करी जाओ और बेसी कुछ ना पर आशीर्वाद बने रहे।